अरे रुको लो भाई लोग, एगो तार लोग इनके बात बतलावे वाला बानी। तो भाई लोग नीलकमल सिंह के नया गाना आवत है देवी गीत। भाई लोग तार लोग के बतला दी, देवी गीत इनकर पहिलका लख हटे, दूसरका देवी गीत है। भाई लोग तार लोग से बतला दी नीलकमल भैया अब की बहुत देरी कइले बान देवी गीत लिया में। तो जानते बान लोग कितना ग्रेट लिए हन। तो भाई लोग गाना के पोस्टर तो रिलीज हो गल बाटे, ना ही एमे कहीं टाइम लिखल बाटे, ना ही एमे बतलावल गल बा कि गाना कब तक ले आई। भाई लोग तार लोग से बतला दी, जब भी गाना आवत है तार लोग इनके जरूर हम बतलाएम, काहे कि गाना जौन आवता नु भाई लोग तार लोग से 100% में से 100% लिख के देता नहीं कि गाना ट्रेंडिंग में चढ़ी। भाई लोग तार लोग इनके पता हुई नीलकमल सिंह के आजकल जौन भी गाना आवता वो ट्रेंडिंग में चढ़ता टे, और ट्रेंडिंग में चढ़त नहीं है भाई लोग, 1-2 महीना तक ले ट्रेंड करता गाना। काहे कि भाई लोग तार लोग इनके पता हो कि पगली देखावे अगरबत्ती एगो गाना आए रहे जौन की गाना अभी तक ले ट्रेंड करता मर्दे 3-4 नंबर में। भाई लोग जाके अगर विश्वास नहीं है हमारा बात पर तो जाके देख लिया लो, ट्रेंडिंग म्यूजिक में जाके देख लिया लोग गाना अभी तक ले ट्रेंड करता। तो भाई लोग तार लोग से बतला दी यार। तो भाई लोग नीलकमल सिंह के जौन देवी गीत आए रहा हटे वो भी अभी तक ले ट्रेंड करता। भाई लोग तार लोग से बतला दी ई गाना आवता टेनू। तब पता ना जब तक ले नवरात्र रही जब तक ले लागत है कि गाना ट्रेंड ही करी। तो भाई लोग तार लोग से बतला दी यार नीलकमल सिंह के तू लोग अगर सच्चा फैन मारा लो तो वीडियो के लाइक करके बताओ लो, और चैनल पर नया वाला तो चैनल के सब्सक्राइब कर दो। मिलो जी फिर से एगो नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।